जल्दी जल्दी कमेंट करो ना, कोई कमेंट नहीं करत हो। देखत बस रहते संगवारी हो, आप मन देख के का करो मोला, कमेंट करो। क्या चीज लगत? कौन लाइक करिस? चंद्र प्रकाश भाई, हेलो, राम राम। गे हूँ जस्ट अभी। लाइक करो, लाइक। देखो मैं तेल लगा। समीर चौहान, हेलो भाई, आपकी तबीयत ठीक हो गई? नहीं हुई। जय सिंह, राधे राधे सीताराम भाई। कटोरी देखी तो फिर इसको रखूंगी, फिर लगाऊंगी तेल। वही बात में ढक्कन। ढक्कन इसमें गंदा हो गया मामा। लाइक करो, चलो लाइक। कितना झन बॉलीवुड नॉन स्टॉप। हेलो भाई, दो झन के लाइक बताते, कौन कौन लाइक करो बताओ। चंद्र प्रकाश भाई तो लाइक करिस सही से तो, और बाकी झन लाइक करो। लोकेश्वर साहू, हेलो। मैं हाँ लाइक करे हूँ। आओ, क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हूँ ऐसे, तेल लगात हूँ बाल में, बाल में तेल लगात हूँ, है ना। कितना दिन बाद लाइव में जुड़े हो दीदी, कहा था। अरे, अभी सब्जी क्या बना रही हो? का सब्जी बनाऊँ? राज भाई हेलो, लाइक सब्सक्राइब करो। हाँ, आलू भुंजिया बनाओ कहा थे। राजकुमार भाई हेलो, कैसी हो? ठीक हूँ। लाडो कहाँ है? लाडो घर चल दिस अपन, पता नहीं अब अभी नहीं आया हूँ। इतना मेहनत तो आया नहीं। इंस्टा क्या है? विवेक भाई, इंस्टा आईडी यूट्यूब में डाले, इंस्टाग्राम के लिंक है तो जाके फॉलो करो वाला, ठीक। तुम्हारी बाल अच्छा, बाल वाल कुछ अच्छा नहीं भाई, तेल लगा था ना, फिर कैमरा में ऐसे दिखा थे, रियल में देखी ना बहुत पतला है मोर बाल है, देखो दिखा थे कितना पतला है। काय भाई, यहाँ पे यही बोले ला तो चौहान भाई, नहीं रहना तो चले जाया करो लाइव से, काबर ऐसी बहस करे ला जाते हो पता नहीं। खुद तो बेझड़ हो, दूसरा ला भी ऐसी बना देते हो। कोमल भाई हेलो, लाइक कर जाओ, बाकी सन लाइक सब्सक्राइब करो, ईसन मन के बात ला इग्नोर करो। चेतन भाई लाइव से चले जाओ आप मन। कैसे हो कोमल भाई? मैं ठीक हूँ। पीला ड्रेस में कैसे भाई? ये स्कार्फ है रे, स्कार्फ। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। चंद्र प्रकाश भाई कहाँ चल दे बता, लाइव से हट गए का? रात में लगा देता हूँ, लेकिन अभी लगा देता हूँ, करके लगात हूँ लाइव में बैठे बैठे। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। मम्मी मोबाइल देना, कमेंट पढ़ रहा था। चंद्र प्रकाश भाई, आज आप मन ध्यान दो, कमेंट जो भी गलत कमेंट करही तेकर मैं ज़्यादा नहीं ध्यान दूँ। तोर बर लड़का देखी हाँ। नहीं भाई, कोमल भाई, इतना आप मन कष्ट मत पालो। मोर भाई, मोर मम्मी, मोर पापा ही। लेकिन कहा जाथे कि रात के लड़की मन ला बाल नहीं खोलना चाहिए। मोर मम्मी बोलिस रात को चुट्टी करथस अतने टाइम कर ले कर करके 6 बजे पहले, लेकिन और रिएक्शन देख के, मोर फेस देख के लगत होही कि मैं एनर्जी हे कि नहीं मोर फेस में, कुछ नहीं। मोला thanks बोल, मैं सब वीडियो ला लाइक करे। जय भाई लाइक करे हो, लेकिन लाइक कुछ भी नहीं आए हे मोर पास, है ना। कमेंट करे करो, कमेंट। और कौन से ब्लॉग देखना है, एला बताए नहीं हो तो मैं ब्लॉग भी नहीं डाल पाता हूँ, पता है। ब्लॉग के नाम बताओ। अक्की भाई हेलो, राजेश यादव हेलो, राधे राधे। पहले राधे राधे बोलो। दीदी आज ब्लॉग क्यों नहीं आया? भाई अभी मोर तबीयत ठीक नहीं है ना, तो मैं ब्लॉग नहीं डालत हूँ। पता है ना, कल भी मैं 2-3 दिन से लाइव नहीं आत हूँ ढंग से। कल लाइव आए रहूँ, लाइव ऑफ कर दूँ, ज़्यादा टाइम नहीं रही हूँ। परसों ना सुबह शाम दो टाइम नहीं आया हूँ, कल भी सुबह नहीं आया हूँ और कल शाम को आए रहूँ, ऐसे थोड़ा माइंड ठीक लगी करके। और आज भी सुबह नहीं आया हूँ, अभी आया हूँ लाइव। तो देखत हो मोर फेस उतर गए एकदम। सबसे अच्छी दोस्त, आप बहुत ही सुंदर हो। आपकी वीडियो की देखा, मेरा नाम और लाइक भी करो। राजेश भाई गुलाब ला भेजत, अतना पैसा मत फेंको गुलाब पर, है ना। तेल लगाए के भी हिम्मत नहीं है, सो हो गई। कोई मालिश कर दी ना मोर बाल के, तब सूझ जाऊँ। भिलाई में कौन जगह रहिथव? भिलाई में भाई अभी तक मैं बताए नहीं हूँ कि मैं भिलाई से कहाँ पास से हूँ, लेकिन टाइम है तो बताऊँ भाई, ठीक। टाइम है ना तब मैं बता दूँ कि मैं कहाँ के हूँ भिलाई में, ठीक। तेल भी गिन चुन के देखो। लाइक करो, लाइक, लाइक करत जाओ। फिर भी बताना, घूमे बर आहूँ मैं। भिलाई में का चीज़ फेमस है भाई, यूट्यूब में सर्च करबो। और जो एकदम फेमस है ना, फर्स्ट नंबर में हो, तो आज ही सर्च करूँ, तो मैं ओकर वहाँ से, मतलब जो फेमस है ना, वो जगह से लेके मतलब 15 या 20 मिनट के रास्ता में मोर घर। ठीक, भिलाई में का फेमस है जगह, सब ला पढ़े हो, हर चीज़ करे हो। प्यारी दोस्त, अच्छी दोस्त, घर में सब ठीक है आपके? हाँ भाई, मोर घर में सब ठीक है। मैं बस थोड़ा भी तबीयत मोर डाउन चलत है, है ना, और पता नहीं कैसे कैसे हिम्मत करके ना, खाए के भी मन नहीं होत ना, तब भी से ना कैसनो करके मैं खाना खात हूँ। और खाना खात हूँ तब अतना पान हूँ, नहीं खाऊँ ना तो कैसे हो जाऊँ पता नहीं। मतलब ऐसे होगे ना, डॉक्टर पास जाए के हालत होगे मोर। एमे भले ऐसे दिखत हो, रियल में दिन भर मतलब ना आराम ही करत हूँ मैं, मतलब ज़्यादा काम ही नहीं करत हूँ। वीडियो जितना अपलोड करे के रिहिस ना, सब ला अपलोड करे हूँ। कतना अंगूठी पहने हस दादा? भाई मोर माँ पहने रहिस अंगूठी ला, त मैं पहने हा। वो कुछ होथे ना अपन, का बोलथे, राशि वाशि के हिसाब से, मतलब तो वैसी वाले। भिलाई नगर या सिर्फ भिलाई? अब एला सर्च करो, भिलाई में का फेमस है, फिर कदे कन का होथे ते सब ला पता चल जाए। सर्च करो। सोत हो तो नींद भी नहीं आत, ऐसे होगे। आज सब ना एमन दर्द होत। मोबाइल भी अभी कम यूज करत, वीडियो भी बहुत कम है अभी, एडिट भी नहीं, अभी वीडियो ही नहीं मोर पास, शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो, कुछ वीडियो नहीं मोर पास। गिने चुने, मतलब गिने चुने हवे जो ड्राफ्ट में, इंस्टाग्राम के ड्राफ्ट में। और मोर नया आईडी भी सब्सक्राइब करो, जतना झन देखत हो। साहिल मेहरा, हेलो भाई, स्वागत है आप मन के। झिल्ली। लाइक सब्सक्राइब करो ना। समंदर के पानी में ये नोनी नहाए हस ना पूरी से ओकर नहीं भाई, कल मैं रीजन बताऊँ। अच्छा, मैं लाइव वीडियो डिलीट कर दूँ, आप मन देखे रहते हो तो। मैं कल मैं रीजन बताऊँ कि समुद्र के पानी के वजह से होए कि का के वजह से होए। एनजी गेमिंग, हेलो भाई। एनजी गेमिंग। घासी वासी नहीं लगा। लाइक सब्सक्राइब कर जाओ ना, इतना झन देखा तो। नारायण प्रधान। वहाँ से आने के बाद पूरा शरीर खराब हो जाता है। हाँ भाई मनोज भाई, वहाँ से आए ना, शरीर ना इतना काला काला लगत रहिस ना कि खुद के ना वीडियो बनाए के मन नहीं रहत रहिस हे। अपन आप ला ना मैं आईना में देखोच मत, ऐसे लगत रहिस, इतना अजीब लगत रहिस ना। मैं कहूँ जिंदगी में कभी अपन आप ऐसने नहीं देखे जितना कलवी आज दिखत हूँ ऐसे करके। 2 दिन तक मैं आईना नहीं देखूँ, बिना आईना के तैयार होत रही हूँ बस। और निकले के भी मन नहीं रहा, लेकिन होथे ना गणेश पक्ष लास्ट रहिस, ठंडा होत रहिस, कई जगह, कई जगह नहीं हो रहिस, त देख लेथन करके गे रहे। मेरा भी यही हाल था। बहुत झन गे रहिस, पता है, छः झन हमन गे रहे, छः झन में से ना सबकी तबीयत खराब, सब। और मोला ऐसे कुछ दिक्कत नहीं लगत हे, मतलब ऐसे ये लगत हे, वो लगत हे, ऐसे वाले नहीं, मतलब माइंड के ऊपर होथे ना। मैं बताऊँ ना, वहाँ जगन्नाथ, कल रीजन बताए रहो, जगन्नाथपुरी में होथे नहीं, खत्म हो गए, खत्म होए रथे वहाँ, ओला मतलब जलाए जाथे ना। मोर मन नहीं रहिसे। एक दिन गेहन जगन्नाथपुरी गेहन भगवान के दर्शन करे, मतलब सेकंड दिन गेहन दर्शन करे ला, तो ओ दिन गेहन ना, तो ओ दिन बात हो रहिसे कि मतलब वो खत्म हो रहिथे, जिला जलाथे ना जहाँ पास, ओला देखे ल जाबो ऐसा करके। जतना झन गे रहिस ना संग, मतलब मम्मी वम्मी सब कोई, तो ओमन बोलिस हे देखे ल जाबो करे, लेकिन वो दिन जाना कैंसिल हो गया। अगला दिन जब गिस ना देखे ला, खुद ही मतलब ओइच ला देखे के नाम से गिस ना, जहाँ पे जलाथे ओला, और ऐसे से मतलब गली टाइप के हे वो, हाँ। त गिस ओमन देखे ल चल दिस, अब मम्मी और मैं बच गई हूँ, और मैं लाडो ला पकड़े रहे हूँ। त अब मोर सिचुएशन ऐसे है कि मैं अंदर भी नहीं जा सकत हूँ, ना बाहर भी खड़े नहीं रह सकत। बाहर खड़े रहूँ तो खड़े होए के हिम्मत नहीं बाहर में ना, ऐसे मतलब जस्ट गेट के बाहर, मतलब जहाँ जलाथे ना ओकर गेट के बाहर, बाहर भी खड़े रहे के हिम्मत नहीं रहिसे और अंदर भी रहे के हिम्मत नहीं रहिसे। लेकिन मम्मी है अंदर में और बाकी जन सब साथ में जाथे, डरही डरही तो सब कोई डरही, ऐसा करके संग में चल दे हूँ। और सबसे पहले गे हूँ ना तो राइट साइड ना जो बॉडी रखे रहथे ना, तो बॉडी रखा रहिस और इतना सुंदर से लड़की रहिस ना, देख के मतलब दो या तीन बार ना उच लड़की देखे हूँ, खत्म हो गई रही, फिर भी ओकर फेस ला देखो इतना सुंदर ना। और वो दिन नहीं, जब फर्स्ट दिन जाबो किस ना, वो दिन कैंसिल हो गई जाना। वो दिन मैं सपना हो कि मैं वहीं गई हूँ देखे ला ऐसा करके, मतलब जो जलाथे ना वो जगह ला मैं देख के आऊँ पर। और जब रियल में देखे रही हूँ ना, वो दिन सपनाए नहीं हूँ ना, अभी तक सपनाए नहीं हूँ, देखे हूँ तब भी से। लेकिन अभी घर आओ ना, तब से मोर हालत खराब होथे सोच सोच के। कभी मम्मी बगल वाले घर या तो कहीं मार्केट चल देत ना, तो मैं अकेला पड़ जात हूँ उतना टाइम, तो ओकर वजह से ना फिर तबीयत खराब हो जात, एकदम ना डर डर लगत ऐसे टाइप की। और तबीयत 4 दिन में ठीक हो। कोई रोता नहीं है वो हमारे गट्टी में, रोना मना है। परवीन कुमार ठाकुर, हेलो। पता नहीं भाई मना है कि नहीं, लेकिन और मैं मुश्किल से ना 2 या 3 मिनट तक ना वहाँ रुकी हूँ और जलत रहिस ओला मैं नहीं देखी हूँ, लेकिन एंट्री होए हूँ अंदर में। और मैं ताबीज पहने हूँ ना, मोला भी डाउट है कि मोर ताबीज खराब हो गई, गे हूँ देखे ला और देखे हूँ और मैं मम्मी बोले हूँ मैं चला ऐसा करके, मम्मी ला मतलब फिर माइंड में अइसना कि चल, मतलब जो खतम होए रहिथे या तो कहीं जा रहिथे ना, जो नेगेटिव चीज रहिथे ना, वहाँ पे चल ऐसा नहीं बोलना चाहिए ना, वरना ना जो बुरा वो रहिथे ना, वो साथ में चल देथे ऐसे करके। तो कितना टाइम ऐसे मतलब मम्मी बोले हाँ, ऐसे करके इशारा करे हूँ, तो फिर मम्मी बोलिस रुक ऐसे करके। फिर दीदी मन हा अपन झाँक झाँक के देखत रहिस, जो जलाथे ना बॉडी ला, ओला मतलब अंदर तक जा जा के देखत रहिस हे कि कैसे जलात हे, कोन हरे, का हरे, वो मन पूरा देखिस हे। और मैं निकल के मैं बाहर आ गया। फिर थोड़ा देर बाद ना मम्मी भी आइस हे, और मम्मी भी आइस ना, ओकर बाद अभी यहाँ घर आए के बाद ना मोर तबीयत खराब होत ना, तो मम्मी भी बोलत हे कि मन नहीं रहिस हे जाए के, तब बोलो टूरी के चक्कर में गे हन करके, मोर बहन के चक्कर में गे हन। तोर तबीयत खराब हे का? हाँ कोमल भाई, मोर तबीयत खराब हे। दीपक साहू, हेलो। तब बस वही लगत हे कि ये जो पहने हो ना, खराब हो गया, ऐसे लगा जो खतम होए रहिथे, वो जगह में नहीं जाए जाए। और मजबूरी रहिस हे तो मोला जाए लगिस हे, मतलब बाहर रह के भी हिम्मत नहीं रहिस हे, लेकिन अंदर में जाए के भी हिम्मत नहीं रहिस मोर। लेकिन होथे ना, मम्मी चल तो मम्मी जात हे, ऐसे करके महूँ चल दे। मम्मी भी डरपोक नहीं, मैं भी, सब। मोर मम्मी तो और डरपोक नहीं हे। जैसे कोई नहीं रही ना, हमन मार्केट चल देबे तो कोई, तो मैं तो चल मम्मी बाहर मार्केट गया कुछ, तो मैं घरे में रह जाहूँ, ऐसे रहिथे, दरवाजा बंद करके रह जाहूँ, ऐसे वाला। मोर मम्मी घर अंदर आबेच नहीं करे, अगर हमन कहीं चल देना तो घर में नहीं आए, वो बाहर में बैठे रही, पड़ोसी घर बैठ जाही, लेकिन अंदर नहीं आए। जगन्नाथपुरी के आपके रेत वाला सीन कहाँ रेत वाले भाई? हम लोग 30 मिनट रुके रहे हैं एक साथ 13 लोग। एक साथ 13 लोग ला जलाए रहिस। मैं कुछ नहीं देखे हूँ जलाए, बट मैं एंट्री करे हूँ ना अंदर, मतलब जो दरवाजा रहिथे अंदर ही हूँ ना, त फर्स्ट ही नंबर में अब वो लड़की के फर्स्ट नंबर, मतलब ओला जलाए रहितिस कि कोन ला जलाए रहितिस नहीं पता। और मैं कितना ठो नंबर में ऐसे बॉडी रहिस नहीं पता, लेकिन मैं चार ठो या तीन ठो में बॉडी देखे हूँ एक साथ लाइन में, और फर्स्ट नंबर लड़की के बॉडी रहिस। और अब का ही बोलबे, खाना वाना बने खाए कर, खाना तो खात हूँ। तुमन पितर मानथो कि नहीं? माने हन हमन, पहला दिन मानथे हमन यहाँ दादा ला, तो माने हन। पतली हो गे हस ते। जतना मैं पूरी में रहे हूँ ना, उतना पतली नहीं लगत हूँ, जितना अब घर आ गई हूँ ना, तब पतली लगत हूँ। और वही अभी थोड़ा तबीयत ओकरे वजह से खराब होथे, वहाँ से गे हूँ और वो देख के आ हूँ ना वही ला, तो माइंड में थोड़ा ना चलत रहिथे थोड़ा थोड़ा देर में ना, तो ओकर वजह से। प्रदीप मिश्रा जी के कथा सुने बर आओ। कुकरेल, पता नहीं कहाँ पास होथे। मनोज भाई, ओके बाय कहाथे, कहाँ जाथो भाई, बैठो ना, मोर लाइव में देखत रहो, मोला बैठ के। आँखी ह पूरा काला काला दिखत। हाँ भाई, आँख काबर काला दिखत हे? मैं बहुत दिन से, मैं जब से ना, ऐसे करके ना 1 या 2 महीना हो गए, मैं चश्मा नहीं लगा हूँ और मोला चश्मा पहले से लग चुके हे। और पहले से काबर लगे पता है, मोबाइल, कंप्यूटर ये सब में चलाओ ना, तो ओकर वजह से ना मोला लगे रहिस हे, कंप्यूटर वाले भी थोड़ा बहुत काम करो था, त मोला लग गे रहिस हे चश्मा, तो लगे के लगे हे। और अभी तक चश्मा निकले नहीं, लेकिन मैं अभी यूज नहीं करत हूँ। और वीडियो एडिट करना में ना, नाइट में एडिट करबे ना, तो ज़्यादा चश्मा के ज़रूरत लगथे, काबर रोशनी सीधा आँख में पड़थे। और यूज नहीं करत हूँ चश्मा के, त 2 महीना हो गई, 1 या 2 महीना हो गया, और एक भी बार यूज नहीं करे हूँ। मैं भी पूरी गे रहूँ ना, त इमरजेंसी में चश्मा लगी करके ना लेके गे रहूँ, लेकिन एक भी दिन नहीं पहने हूँ, डब्बा के डब्बा वापिस आ गया चश्मा। और अभी ना आँख सब दर्द होथे और नींद पूरा नहीं होत ओकर वजह से। सुधान भाई, हेलो, लाइक सब्सक्राइब कर जाओ ना आप मन। बोर लगत रहिस एकदम, पता है, बहुत टाइम पहले आ जाते हूँ लाइव में, मतलब मम्मी बोले रहते कि बोर लगथे त आ जाए कर लाइव ऐसे करके, अकेला बैठे रहता था ऐसा करके। और मैं तो निकलो नहीं, बहुत मुश्किल से घर ले बाहर निकलता हूँ, एरिया ठीक नहीं है ओकर वजह से तो। और अभी मन करिस हे शाम को ही तो लाइव आना है ऐसा करके, तो ध्यान नहीं देना। तो कान के बाली कहाँ है? कान के बाली नहीं दिखाथे दे। लाइट के वजह से नीला कलर के ना, तो ओकर वजह से दिखत हे। जेसीबी चला रहा हूँ, इसलिए बोल रहा हूँ फ्रेंड। ठीक है भाई मनोज, अउ लाइव में कितना टाइम तक लाइव रहिबे नोनी? देखो भाई, समीर भाई, जय जोहार। ताबीज नया पहन लेबे बहन साथ। और अभी पितर पक्ष चलत ना रानी बहन, तो नहीं बैठे बैगा मन हा, बैगा सब भी नहीं बैठे। और मुसलमान वाले मन भी रहथे ना, जो फूकथे, ओकर मन के अभी शायद त्योहार चलत रहिसे। मतलब ऐसे मैं देखे नहीं हों चलत हे कि नहीं चलत हे, लेकिन का बोलथे, हाँ, मस्जिद, हाँ, वो सजे रहिस ना, त मोला लगत हे वो त्योहार चलत रहिस ऐसे, तो ओकर वजह से ओमन शायद नहीं बैठत होही। अब काकर पास ही पहनो जाके। सृष्टि हेलो, मैं ड्यूटी ले आए हूँ, नहा के आत हूँ, बाय। ठीक है, मैं लाइव चलत रही, मोर लाइव ऑन रही, मैं खाना बनात बनात भी ना लाइव में बैठे रहूँ, कारण आज ना अच्छा ही नहीं लगत है, तो ठीक। और गलत मैसेज नहीं है तब तक तो मैं बैठे रहूँ। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। लाडो भांजी नहीं है तो अच्छा नहीं लग रहा है। हाँ, वो गिस ना, वो दिन से ही ना मोर तबीयत ना एकदम डाउन हो गई। वो गिस ना वो दिन से ही, और अगर अगला दिन से मोर बुखार एकदम पकड़े गिस, ऐसे टाइप के। वो दिन त्योहार रहिसे एक दिन के बहन, इसलिए सजे रहिसे। पता नहीं के दिन के त्योहार रहिस ओकर मन के, एक दिन चाहे के दिन के भी रहे, लेकिन वो नहीं बैठत हे शायद अभी। तो मौलाना पास भी ना ताबीज भी नहीं पहन सकते। और मोला कोई कैसे बोली, मुस्लिम, हिंदू हरे और मुस्लिम के पास जाथे ऐसे, त मोला बोलने वाला से कोई मतलब नहीं है। बट ये बता, जितना भी जो भी नेगेटिव चीज रहथे ना, जो करथे ये सब जादू टोना, वो हमर एरिया के हिसाब से, त बैगा गुनिया मन ना कोई कुछ नहीं कर सके, पता है। मतलब ओमन ना जो करे है ना, ओकर बदला भी नहीं ले सके। और तोर ताबीज भी पहने रहबे ना, एक दिन काम आही, दो दिन काम आही, फिर काम नहीं आए, ऐसा। और मुसलमान वाले ताबीज पहनबे ना, त तोला हमेशा काम आथे, ऐसे रहथे। भिलाई में कहाँ से हो? मैं भी भिलाई से हूँ। भिलाई में आप मन कहाँ से हो, बताओ। मत कर फूल में। हाँ, सही बोले। जल्दी आ जाओ। 7 नहीं बजे। पदुम नगर, पद्मनाभपुर सुने हूँ, एला नहीं जानो। वही बोलथे का माँ? नहीं पता भिलाई में कहाँ पास है पद्मनाभपुर से। कमेंट करत जाओ। अम्मा वाला मोबाइल दे। चावल ला डुबा के बैठे का नाम है। हमन यहाँ पता है खाना कैसे बनथे? मत बोलथे का मत, हमन यहाँ चावल ऐसे बनथे कि गरम पानी फिंगाथन पहले, ओकर बाद ना तब मतलब धो लेथन, 5 मिनट 10 मिनट फिंगा लेथन चावल ला, ओकर बाद धोथन ओथन, फिर मढ़ाथन चूल्हा में, गैस में खाना बनाए बर, तब पकथे, वरना गिल्ला हो जाथे। मैं अभी अकेले, हाँ बहन, तो बात ला सुन के अउ बतात ना, वो वाला देखे गे ना, जगन्नाथपुरी में जो चलाथे, तो बतात ना, तो रानी कैसे कहा, बॉडी चलाथे वो, तो वो रानी कैसे कहाथे कि मैं अकेला बैठे हूँ और कोई नहीं अभी है नहीं, मतलब मैं तोर बात ला सुनत तब डर लगत कहाथे। महूँ अकेला बैठे रहूँ, तब ले बोलत रहूँ। ओमे का है, जलैया आ जाथे, वैसन में मर्डर करथे, तो मर्डर करे नहीं आ जाथे। क्या भाषा बोल रहे हैं, समझ नहीं आ रहा। क्या सब्जी बना रहे हो? आलू भुजिया बनाहूँ, मम्मी काटे। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। DK Sahu, hello. लाइक सब्सक्राइब कर जाओ, है ना? अकेला बैठे रहा चाहे नहीं बैठे रहा, कोई बोले चाहे मत बोले, ये सब माइंड में आ ही जाथे। ऐसे रहथे ना मम्मी? लाइक कर जाओ, लाइक से। क्या करते हो जिया? मैं ब्लॉगिंग करता हूँ, घर के काम बूता करता हूँ। अलीशा ठाकुर, हेलो। जब ते ओला देख के आए होबे त रात भर सोचे हो। मैं वो जे दिन देख के आए हूँ ना, वो दिन मैं सोचे नहीं हूँ। जे दिन एमन जाबो किस ना देखे ला, वो दिन देखे नहीं किस ना, वो दिन मोर सपना म आइस। और जे दिन देख के आए हूँ, वो दिन सपना आए नहीं हूँ ना, देखे भी नहीं हूँ, मतलब माइंड में आबे नहीं करिस, उल्टा हो गइस सेवा। सीरियसली उल्टा हो गइस, पता है। जे दिन हमन गेन मंदिर पास खड़े रहेन, जाबो बोलेन, त ए ढान ले अतेक दूर पड़ही, ए ढान ले अतना पड़ही बोलिस ना, वो दिन नहीं गे हन, बाद में जाबो कि वो दिन सपना कि गे हन नीचे का के, मतलब मैं तो नहीं देखे हूँ कि कैसे होथे, का होथे, लेकिन रेत नहीं रहथे समुद्र के, ती का ऐसे बने हे, ऐसे करके जलाए वाले बने हे ऊपर, जैसे काशी में है नहीं, बनारस वैसी वाले टाइप। जय जोहार, राजेश्वर निषाद। कौन ह कमेंट करे? राजेश्वर हे कि कौन हे आज मोर शॉर्ट वीडियो में कमेंट करिस? मोर तो दिन भर वही बात याद रहथे। हाँ, दिन भर वही बात याद ही रहथे। रंजन, कैसे हो? मैं ठीक हूँ। सुन ना, तोर मम्मी ला बोल ना मोर ऊपर सब्जी बनाए बर। मोर मम्मी काटही, मैं बनाहूँ, इतना टाइम मोर ड्यूटी है। अब डरा मत बहन कहा, अब सुन मत चे कहा थे, अब डरा मत कहा थे, ले तो बता। काय बर फिर? भगवान के नाम ले। अइसन में जे मारते तिही मन ला जाके बदला नहीं ले लेती। कल, कल, हेलो। मोला सुने में भी मजा आथे। हमला सुनाए में मजा आथे। ओला देखे सब जाथे ओला। और मैं तो जात हूँ जी। और अभी तक हमर एरिया में मर्डर हो हे, कुछ हो हे ना, मैं गे हूँ देखे ला। काट के भी फेंक देनी ना, तब वो देखे ले गे हूँ। काबर मैं एक घाव नहीं गे रहूँ ना, एक झन लड़की तालाब में कूद के मरे रहिस ना मम्मी, और स्कूल वाले रहिस लड़की है ना, तालाब में कूद के मरिस ना, कहाँ के रहिस नहीं पता, सेक्टर 10 या कहाँ के रहिस मम्मी, वही ढान के रहिस वो लड़की, यहाँ कूद के मरिस हे भिलाई में ढान ना, बहुत दूर यहाँ से सेक्टर 10 है, वहाँ के लड़की यहाँ आके मरिस हे। और देखे नहीं गे हूँ, सुने बस हूँ कि वो मरिस हे, कूद के मरिस हे, स्कूल वाले रहिस हे। और रील में देखे नहीं हूँ, लेकिन ओकर जगह हम दूसरा के फेस दिखत रहिस, बता। मतलब फैमिली वाले कोई होथे ना ऐसे, तो ओकर फेस ओमे दिखत रहिस वो लड़की, मतलब कि ये खत्म हो गया ऐसा कर। तो ना मैं जब से लेके ना अभी मैं हमेशा जाता हूँ, कोई भी मर रहा है, हिम्मत रहे चाहे मत रहे, देखे ल जाता हूँ, वरना मोर फैमिली वाले के फेस दिख जाथे ओमे कि दे खत्म हो गए करके। तो मोला जाए लगथे हिम्मत बना के ना मम्मी। सबके अलग-अलग रहथे, मतलब माइंड में सोचत रहबे ना, हाँ, ऐसे खत्म होइस, वैसे खत्म होइस बोलत रहथे। मैं तो देखे नहीं हूँ, ऐसा टाइप माइंड में चलत रहिस ना, उतने एक जगह में ना दूसरा फैमिली वाले के फेस आ जाथे, सोचत तक नहीं। का हाल बा? सब बढ़िया। कौन गांव से हो? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। माँ ला बोलना तोर हाथ से नहीं, माँ के हाथ से। जब मम्मी खाना बना हाथ, ओकर सुबह ड्यूटी है। आपका नाम? मुस्कान निषाद। क्या भाषा बोल रही हूँ, समझ नहीं आया कहा। छत्तीसगढ़िया के हम कर डरे ना मम्मी। लाइक सब्सक्राइब, लाइक सब्सक्राइब करो। वहाँ जितना है ना, दो झन ना, तन्नू वर्मा, विनोद वर्मा, सब इकर मन के ब्लॉग देखथे। आज पोल पट्टी खुलिस, मतलब वहाँ गे ना, तो बात चलत रहिस ना, तो एक ठो मड़वा गड़थे शादी में, तब वर्मा मन में गड़थे एक ठो मड़वा, तब वही बात निकलिस हे तन्नू वर्मा कहा के, तब याद आइस, मैं एकर ब्लॉग ला देखथों कहा तो। जय श्री राम चंपेश यादव भाई। दाल हे बंधी भाजी खराब नहीं बनता। तो खाबे कि मैं बहन में रखे हूँ। मैं आज पता है खाना नहीं खाऊँ। मैं ते गे हस ना, तहान ओकर बाद ना, तहान भात ला ना बघारे हूँ, प्याज अउ का बोलथे फल्ली डाल के, तब फिर खाहूँ और बाद में खाहूँ क्यों। क्या सब्जी बना है दीदी? आलू भुजिया बनाहूँ अभी। आ जाओ फिर आज। तोर हाथ के सब्जी में नमक ज्यादा डाल देथस बोलत। मैं डालथों मम्मी, बता कैसे बनाथों सब्जी। आज रिव्यू बतात मम्मी, देखत रहो। चल बता मम्मी, देखत हे सब, बता जल्दी बता, देखत हे सब तोला। बैक कैमरा कर देहूँ, बता। बने बनाथे। नमक ज्यादा रखथों, कैसे रखथों बता। बने रखथे। एक हाथ ही अचानक तो सबसे नहीं रखथे। संगवारी हो, ये हाथ हर कभी कम ज्यादा हो जाथे, हमेशा वैसे नहीं होय। हाथ तय कम ज्यादा कभी डल गिस तो हो गे, ऐसे रहथे छत्तीसगढ़ में तो। ओरसन, ओरसन का होथे मम्मी? हैं? ओरसन भाषा बोलथे। उड़ीसा भाषा? पता नहीं का लिखे। आवाज नहीं आ रहा, म्यूट कर दे रहा हूँ। भिलाई के आजकल ज्यादा न्यूज आथे बहन। हाँ, भिलाई में, दुर्ग में ना एक झन कैदी के मौत हो गई, ओकर ऊपर बवाल होथे इतना ना। मोबाइल मन में मैं भिलाई टीवी न्यूज ला मतलब सब्सक्राइब करके रखे हूँ, भिलाई के हरों ता देखत रहूँ, बहुत सारा न्यूज आए ओकर ऊपर, ओकर वाइफ के हालत खराब और ओकर बॉडी भी देखे हूँ ओला। मैं ते सुबह नहीं, मैं 8 बजे ना मैं वो देखे हूँ, पता है। सब हो गई सही ओकर क्रियाकर्म। बॉडी पोस्टमार्टम निकाल दे। हाँ, यहाँ के पुलिस मन हम मिले हे दुर्ग के हॉस्पिटल वाले और हाँ, पोस्टमार्टम करथे वो और दुर्ग के पुलिस हे, तीनों मिले हे। यहाँ पोस्टमार्टम करबो, फिर ओकर बाद ना कहीं और जाके पोस्टमार्टम करबो कहा। इतना देखते रहो हम यहाँ खतरा। मम्मी को नमस्ते। माँ झूठ मत बोल कहा, जो समझो जैसे लगत ना, मोला सही लगथे, मैं सही बनात हूँ। आप कौन सी जाति हैं? मैं निषाद हरों। सुबह जो आ जाबे, अब आज ना देख ले, नहीं मारी कल सुबह। का बोलत हे, ते सूट पहने रहे ना, तो सूट पहने देखे ना, तो घर में भी सूट पहने बर, पहने करना माँ कहाथे। घर में गाउन बस पहनथे और सूट ना इत्तेफाक से पहनथे। एकदम गारंटी नहीं रहा सूट पहने ऐसे, काबर हमर घर कोई ना कोई आते रहथे ना, तो सूट नहीं पहन सके, इम्पॉसिबल हे। लेकिन कहीं माहौल के हिसाब से पहने लगथे तो पहन लेथे। रितेश भाई 5 मिनट के बाद आने वाला है, welcome है ओकर बोलो रितेश भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। हेलो चांदनी साहू, हेलो चिनापा, हेलो। लाइक सब्सक्राइब करो। हाँ पापा, हाँ। बैठे। हाँ। अरे थोड़ा चाबी दो, मोर पेट्रोल लाए बर, पेट्रोल पंप ले साइकिल के आते। साइकिल के। पूरा खत्म हो गया पेट्रोल है। चांदनी, हेलो, कहाँ से हो चांदनी? छुट्टी कर ले। छुट्टी करहूँ। अभी एक झन मोला ज्ञान दे गिस, रात को छुट्टी नहीं करे कर, रात को खुल्ला नहीं करे, वो बोल के गिस एक झन समीर चौहान भाई ह। तो कल ही बोले, शाम रात को छुट्टी मत करे कर, रात तक कर ले करके। कुरला कहाँ होथे? रायपुर कहाँ? हैं? नहीं जाने कुरला। उरला रे। उरला नहीं लिखे, कुर्रा लिखे। उरला। पता नहीं, बोल भी नहीं पात हूँ कैसे। पहली बार उरला सुने, नवा में दुर्ग में है, हुड़को है, हुड़को। और उरला ना, शायद वो रहा नहीं, हुड़को यहाँ पे है दुर्ग में। रितेश भाई लाइक डन कहाथे। स्वागत है भाई सीताराम। पेट्रोल बर पैसा दे हस पापा ला? पेट्रोल बर पैसा नहीं दे लगे पापा मन ला, पापा मन हमन ला देही, है ना? उरला, अच्छा हाँ, उरला सुने। राम राम रितेश भाई। पापा ल पेट्रोल बर पैसा काबर दिहा? कमात नहीं कमात। पापा के कुछ किसे? पापा? चलो देख लेते। पिक्चर ला चलत रहिस हे वे, 4:30 हो गिस ना, तब हो गिस। फिर मैं यहाँ अक्षरा देखत रहूँ और 6 बजे बंद करे हूँ अक्षरा और बस खाए हुए हूँ। बंद ही रहिस टीवी, फिर ऊपर में गे रहूँ लाइट वाइट जला कर। काली जल्दी उठबो, ब्रश कर भी नहीं जाबो, तब देख के जाना आ जाबो। संगवारी हो, काली जो है ना, मोर काम हे कि थोड़ा सा बिजी हूँ भाई, कहाथे शॉप में। तो थोड़ा देर। तोर का नाम है दीदी? मुस्कान निषाद। 6:45 बजे चल देबो। तो ताबीज बदे सब छोड़ दूँ, ताबीज तो बना देती दोनों जन के। तुमन कोन गांव से हो? मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला। आंटी जी ला प्रणाम कहत हे। निषाद मन अच्छा काबर रथे? पता नहीं। कैसे नहीं बोलत ह दीदी? बोलबो, एक गोठियात रही मम्मी संग, कुछ अपन बात भी होथे ना, तो सुनत नहीं है दीदी। सबके बात के कमेंट के मतलब जवाब नहीं, सब कमेंट कर दो। लाइव को लाइक करो गाइस, सभी लोग आओ। काकर बर झगड़ा करत हस ते? मैं झगड़ा करे हूँ माँ? एक बूंद झगड़ा नहीं हो सकता। बात होत रहिस हे कि कैसे लगत हे। अब कैसे लगत हे, ये फील ला मैं कैसे बताऊँ आप मन ला? थोड़ा बहुत बताऊँ, हर फील ला तो ना बता सकूँ, तो बतात हूँ म्यूट करके। जब मम्मी पापा घर में रहते ते तो घर भरे भरे लगथे। फिर उही मन शादी कर के भेजथे, तो उमन ला एक एक बात याद आथे। याद नहीं। तो कतका दिन ले रखे रहबो? कतिक दिन ले रखे रहिबो कहाथे, देखो सुनो। सब ला भेजना है, संसार आज नहीं भेजना है, कल भेजना है, इसे तो समय आ गया। अच्छा है तो मैं भी लवन साइड से हूँ, लवन साइड। सारा कौन से पढ़थे, सुंदर नहीं होएला। कहाँ से है राज दीदी का? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। आंटी जी ला प्रणाम, बोलिस हे खुश रहो करके। हाँ, तोर चेहरा ले दिखत कितना उदास। अभी ना जो अब बुखार हटिस? दीदी, आप मन की शादी हो गई है? ब्लॉग में देखो, आप मन पता चल। तो माँ विदा करे के टाइम थोड़ी रोबे कहत। कौन? मोर माँ ना, मोर बहन के शादी में जतिक नहीं रोइस ना, अभी रोही। का ना, ओकर शादी तो हो गे, अब बचे मैं, मैं भी चल दूँ तान हो गे खाली। भौजी के पता नहीं कि यहाँ रही कि ड्यूटी में भाई है तो वहाँ रही, तो फिर गया। तो फीलिंग सब। विज्ञापन के ब्लॉग नहीं मालूम है, बता दो, बोला। का विज्ञापन? टीवी की मोबाइल वाले? सुन माँ, तोर से बात करहाँ मैं कहत सारंगढ़िया भाषा। कोनो बात करी ना कहत। का सब्जी? अभी सोचत हन। ए दे आलू पुंजे बनाबे बोल दी, सब सोचत हूँ कहा थे, कहाँ जात हस? गरम पानी रख दे, फिर मैं आत हूँ। मोर माँ मोला चोटी करे के हे और चोटी मोला करना है, फिर से चोटी करना है। रबड़ पता नहीं कहाँ गे। तू कहाँ रहता दीदी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। बात कराना रे माँ से। कोमल भाई, मोर माँ ह लाइव में थोड़ा बहुत ऐसे जय जोहार अउ हाल चाल पूछ लेथे, तहान नहीं आए, एक घाव या दो घाव बस लाइव में आथे, फिर नहीं आए। और कोई एज नहीं रहा, बेला विचार नहीं रहा। तहन कहाँ जाथे दुल्हन बन के? कहाँ जी भाई, पता नहीं। रानी बहन, आप बनती त हम काबर नहीं है बताओ। मोर माँ ह तो बुलाए रहिस हे, सोचो सब्सक्राइबर मन ला मोर माँ ह बुलाइस हे, कोई भी ऐसे नहीं बुलात होही कि हमर यहाँ तीजा माने लहू कर। आप मन सब्सक्राइबर हो और आप मन ला बुलाइस हे, आप मन आए नहीं हो। सुनील भाई जोहार, मैडम कहा जोहार भाई। लाइक कर जाओ, बाकी झन नौ झन के लाइक बतात हो, बाकी झन सब्सक्राइब करो, मोर ब्लॉग ला भी देखो। मोला का मालूम, और तो बिहाव नहीं हुए। हाव। हरिद्वार में हाँ बहन कहा थे। अच्छा है, मस्त जगह है हरिद्वार, हमन चल दे हन हरिद्वार। और उस टाइम गे रहे ना, तो उस टाइम पता नहीं रहिस हे, मतलब कि केदारनाथ ना 25 या कितना किलोमीटर है ऐसा, ऋषिकेश से, ऋषिकेश या फिर हरिद्वार से ऐसे कुछ 25 या 30 किलोमीटर है ऐसा। जाए के मौका रहतिस त जाए रहितेन केदारनाथ घलो। ऋषिकेश, हरिद्वार गे रहिन, लेकिन है ना। तेल लगा ले गा थी। लगा डरे भाई, लाइव चलत रहिस हे, गोठियात गोठियात तेल लगा हूँ बाल में ना माँ। अब कोन कोन टूरी मन मोर बाल में हेयर स्टाइल बना बना के ना मोर बाल मन ला ना पूरा फंसा दिस। ओ हे हरे सुस्मिता हा, वही मोर बाल में ना वो करत रहिस हे, हेयर स्टाइल बनाहूँ करके। तो सीखे बर करही। हाँ, तो ओकरे चक्कर में पूरा फंसा दिस ना, कितना सारा बाल टूटत गिस। मैं बचपन से हरिद्वार में ही रहिथंव कहाथे। अच्छा, पर शादी के बाद कभी कभी आए बर मिलथे। अच्छा, आप मन छत्तीसगढ़ के नो हरो? आप मन बुलाओ अपन बिहार में। चांदनी बहन का लिखा तो समझ नहीं आता। मोर में जुआ ली कुछ नहीं है। मोर घर कोई नानचिक लइका नहीं ना, कोई एकर घर ओकर घर कोई नहीं जाना। त काकर बाल के काकर में ही कोई ऐसे रीजन, कुछ रीजन नहीं है। मोर मम्मी में भी नहीं है और मोर में भी नहीं है। हाँ, पहले के बात अलग रहिस, बचपन में एकर संग खेलत हस, ओकर संग खेलत हस, तो हो जाए। कहाँ से हो मैडम? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। हाय दीदी, बोलो ना। ऋषभ भाई, हेलो, स्वागत है। कैसे मोर बात के कमेंट, मोर बात के कमेंट नहीं करत हा जैसे। चांदनी, अपन का बोले हो? एकर पहले कमेंट करे हो, मैं कुछ बोले रहे हूँ ना, तो ओला मैं कैसे पढ़ के बताऊँ? हेलो दीदी, क्या हुआ, बोलो ना। कुछ नहीं भाई ऋषभ, कैसे हो आप मन, बताओ। आंचल है कहा जाता। तुम अंट घर में किधर तो दीदी? बाहर निकल के। फोन ला देबे तहन। मोर हाथ ना खजवा दे, कौन पैसा दी नहीं पता। मम्मी दे सकते। मेरा नाम आंचल है। अच्छा। नंबर कैसे मिल जाना है? कभी कभी। हाँ? नंबर किसी को। मोर हाथ खजवाथे, मोर माँ मोला पैसा दी कहा, तो मोर मम्मी कोन ला पैसा दे जाना है कहत। दुख के दिन ह दुकान। सोना के भी पैसा पाथे, एक आध दिन बाद देबो। सोना के भाव बढ़ गए ना, कुछ टाइम के लिए रथे, तीजा वीजा के पहले ऐसे रथे कम, फिर ओकर बाद बढ़ जाथे। अभी तीजा के टाइम बहुत महंगा, अभी नहीं बढ़ी है। अभी जो ले लिस, ले लिस, फिर बाद में। अब बढ़ी। पितर पक्ष के बाद। पितर पक्ष। वाह, अभी से ना ऑर्डर चलत हे, पता है, 14 नवंबर को ना कौन दुल्हन के शादी, तो ओकर तैयार करे। मेरा नाम आंचल है दीदी, क्या हुआ? हाँ, आप मन बताए रहे हो, लेकिन इतना याद नहीं रह पाए, काबर आईडी के नाम से याद रहते और आप मन डेली आत रहो तब याद रह पाही, ऐसा नहीं रह पाए। काय गाना गाथा दीदी? जोर से। चांदनी, जोर से कहाँ गाऊँ गाना ला? नहीं गा सक। ये तो अपन वो वाले होते हैं ना, दुकालू यादव, कौन सा वाला? पानी, पानी वाले, भगवान वाले सॉन्ग वाले। ले जाओ, हम घर ले पाएंगे। रानी चल दिस लगत लाइव से। हरिद्वार ऐसे जगह है, 12 महीना घूमने लायक ना मम्मी, पानी इतना, हाँ, 12 महीना ठंडा रहते वहाँ। हरिद्वार इतना गर्मी के सीजन में गे रहेन, इतना ठंडा रहिस पानी कि नहाए के मन नहीं होत रहिस। अप्रैल मई में इतना गर्मी रहते ना, वो टाइम हमन गे रहेन, हिम्मत नहीं रहिस नहाए के, इतना ठंडा पानी देख के। आर के वीडियो, हेलो, का सब्जी दीदी? आलू भुंजी बनाहूँ, भुंजी भुंजी ना मम्मी। बोलो ना, काय बताओ भाई ऋषभ आंचल। आईडी के नाम से ज्यादा वो रथे। मेरा चोटी मोड़। लाइव को लाइक करो गाइस सभी लोग। दीक्षा बहन कहाँ चल दे पता नहीं, मोर हाथ बहुत खुजलात हे। वो हाथ खर्राथे, खर्चा होथे रे। दोनों हाथ, ये खुजलात रे सभी चल। एक हाथ से पैसा आही, एक हाथ से पैसा जाही, दोनों हाथ खजवाथे मतलब, है ना मम्मी? देखे, एक हाथ से पैसा आही, एक हाथ से जाही। और न्यू लोग सब्सक्राइब कीजिए कहाथे रितेश भाई, सब्सक्राइब कर जाओ। ओम भाई पता नहीं कहाँ चल दे ओम, है ना मम्मी? बड़ दिन हो गए नहीं आते। आज आलू भाजी मत, आलू भाजी नहीं, आलू भुंजी, आलू भुंजिया। मार दे मोला। दीदी मार दे कहाथे। काबर मारहूँ बता तो। बता, रीजन बता। अभी के अभी मारे बर आहूँ, लेकिन ना ट्रेन के बुक करा तब फिर मैं मारे बर आहूँ। ठीक। हेलो। मोर मोबाइल हो गए। ते कुछ मेकअप नहीं करस का दीदी? मैं मेकअप करथों ना मम्मी, लेकिन कहीं जाथों तब मेकअप करथों। तबीयत ठीक नहीं है। और अभी मोर तबीयत ठीक नहीं है, मुश्किल से मैं अभी कंघी भी नहीं फिरा हूँ, कंघी पकड़ के बैठे हूँ, कंघी नहीं फिरा हूँ एक भी बार, और ऑयल ला लगा हूँ और सीधा चोटी करत, तभी तो बाल ज़्यादा फंसत रहिस। और ये देखो फंसे फंसे देखो निकलत हे, दिखत। मुस्कान बहन दीदी ला लेहे गे रहे, लेहे गे रहे, का लेहे गे रहे? कोई दीदी लेहे नहीं। हाथ खजवावत का? दीदी ते मोर पैसा भेजबे एक हाथ से और एक हाथ से वापिस रिटर्न करहूँ। जल्दी से ना, एमे ना सुपर चैट कर और पैसा भेज, ठीक? तहन हो जी, फिर मैं अकाउंट में डाल दूँ जाके तो, ठीक? भेज दे तहन, हाथ खुजलाना बंद हो जी। बोलो यार तो। रिशा बता, बिना मेकअप के भी क्यूट लगथस, नोनी कहाथे। हाव, बिना मेकअप के। मैं ऐसे हूँ ना मम्मी, मैं ऐसे लड़की हूँ ना, एला नहीं देखों, फेस ला नहीं देखों। मोर माथा में बिंदी है कि नहीं है बिंदी, मैं सोच पहले मोर फेस ला अगर अचानक से मैं आईना में देख लूँ ना, फेस में बिंदी नहीं कि फिर बिंदी निकालथों, फिर लगाथों। और इमरजेंसी में का करथों, कहीं जाना है बाहर और कुछ नहीं पकड़े हूँ, ये माथा में बिंदी रही और हाथ में दो तीन ठो बिंदी रखे रथों, ताकि एक निकल जाए ना, दूसरा लगा सकों। दिमाग। काय तेल लगाथा दीदी, बहुत बड़े तोर बाल है। ये का तेल बाल, का तेल लगाथों? पतला तो हो गे, इतना पतला। का तेल लगाऊँ? नारियल तेल लगाथों अभी, लेकिन नारियल तेल भी अभी नहीं लगा पा। सरसों, मतलब का बोलथे मम्मी, सरसों तेल कथे। हाँ, सरसों तेल ला ना लगाना चाहिए, लेकिन वो सरसों तेल लगाए से ना, आज लगाए, कल सुबह तोर धोए के लायक हो जाही बाल, इतना गंदा लगथे ना, इतना सर भारी भारी लगथे, लेकिन वो तेल अच्छा रथे, लेकिन शरीर के लिए वो रथे, शरीर बॉडी में लगा सकथस, लेकिन सर में नहीं लगा सकत, सर दर्द हो जाथे। काकर कहना में ना, ये बात ला मान के मैं लगा के देखे ना दो या तीन बार, तब मोर सर ना इतना भारी लगत रहिस ना कि बता नहीं सकूँ। तोर घर दिखा ना दीदी, मोर घर ला ना ब्लॉग में देखवा। हेलो, लाइव सब्सक्राइब करो। देख दीदी, पैसा भेज के हो ना तो निकल लिस वहाँ। बहुत दिन बाद ना मोर हाथ खुजलाइस। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। कितना हो मेरे सब्सक्राइबर? दिखला, लाइक सब्सक्राइब करो संगवारी। ये दिखा। खुशबू दीदी, पता है वो बाबू के, वो हे के, का बोलथे वो, शिवरा। शिवरा के फोटो ला, वीडियो ला डाल दो ना, तो फिर मोर नाइट में ना 10 बजे मैसेज करत हे, "मुस्कान, वो वीडियो ला डिलीट कर।" तो जीजा मना करत हे, वो वीडियो डिलीट कर बोलत हे ऐसा करके। और मैं नहीं डिलीट करहूँ, मैं सुबह कॉल में बात करके बोल दूँ ऐसा करके। ओकर बाद ना थोड़ा देर बाद देखे व्हाट्सएप ला ऑन करे हूँ 10:30 बजे, तो मैसेज ला डिलीट कर दे रहिस अपन, है ना, जो मैसेज करे रहिस हे डिलीट कर दिस। अब सुबह देखत हूँ, सुबह फिर कॉल करिए तो बोलही कि और यूट्यूब से वीडियो डिलीट नहीं करना है अगर अपलोड कर देस त। अब मैं करूँ का, मोला समझ नहीं आत रहिस, मैं चुपचाप रहूँ, जब डिलीट कर बोलही ना तो मैं रीजन बता दूँ करके। भिलाई में कहाँ? भिलाई में नहीं बता सकूँ, सॉरी। बड़ सुखा गए दीदी, तबीयत खराब है तो। हाँ, अब्बड़ सुखा गए हूँ। का खाऊं कि मोटाऊं, बताओ। खाना तो ढंग से खा पहली। खाना खात हूँ, मोर मम्मी कैसे खात, खाना तो खा पहली तब मोटावे कहत ही। मैं खाना भी खात हूँ, पता है, इतना, पता, इतना कम है पता। ओ, अतनी से खात हस, अभी नहीं देखबे अभी। और मोर पेट में पता है कृमि हो गया, मोर मम्मी ने बोला ना कृमि दवाई लावे करके। जा टुम्पा के ले मोर मम्मी कैसे कहा, "रुक रे, देखन होई, वो देखन होई," कहाथे, 3 दिन हो गए अभी तक दवाई नहीं दे, दे हस बता, नहीं दे हस। और अभी इतना सारा खाना खाता, कैसे कहा, इतने से तो खात हस कहा। और अभी मोला कितना भूख लगा, इतना खात हूँ, मायने रखथे, इतना खाए के बाद भी नहीं वो होता। इतनो सा। ते देखे नहीं आज कितना भूख लगत रहिस, अभी मैं 4 बजे कितना खा होते नहीं रहे सुत्ता टाइम। तो कितना नहीं, पेट भर हकन के खाना है, तब मोटाथे इंसान। हकन के खाना ना, बेकार, सांस नहीं ले सकत रहो, मोला नहीं खाना वैसी वाले, तो थोड़ा थोड़ा खाता हूँ, ठीक लगता है। और यहाँ पे झगड़ा होता ना कोई। एक कनी खाई, तहन शाम कन खाई। हो गया बस, बस ऐसे ही भिलाई से बोलथस। तोर शादी में कैसे पहुँचू हमन? पापा आ गए हम? एड्रेस दे। अतक के। मम्मी पापा बर कितना भी खा कम रहते कहत। अब कैसे करूँ पता है? आधा रात को नींद लगे ना, आधा रात को उठ के खाओ ना, कैसे खाए? ते दिन भर खाते जाता टूरी ऐसे खाए, मतलब ना, हर 5 मिनट, 10 मिनट में, मतलब ना, इतना इतना खाओ ना। लॉकडाउन के टाइम दिन भर खात रहता, ते ऐसे बोले ना, वो टाइम मोटी हो गई रही हूँ ना, देखबे ता। और अभी ना खात नहीं हूँ, अभी ये तो खात हो ना, तब भी सेहत अच्छा नहीं है। और अभी तो ठीक ही नहीं खात रहूँ बीच में, तब बोला थे खाए नहीं ढंग के, खाए नहीं, ऐसे करत रही। तमाशा होथे ना मम्मी। पोपट होथे। लाइव में वीडियो तो इसमें पोल पट्टी खुलाथे मम्मी के मोर। संगवारी हो करके मैं बता देता हूँ, एमे का छुपाए के बात, सब घर होथे ये बात। देख, आज पंडित बोलिस हे, सब सेट लेव, सोना के सेट लेव, चांदी के सेट लेव, हीरा के सेट लेव, घर के सोफा सेट लेव, सब लेव। अउ पति सेट नहीं है, का मतलब कि का? दारू की कीमत है कि वही ना वाले खोज देवे सेट वाले। त कैसे कहाथे, सब सोफा सेट ला निकाल के फेंक दे बोले हे कहाथे। यूट्यूब देखे, सब चीज सेट सेट चाहिए, सेट, चूड़ी सेट चाहिए, पति सेट नहीं, का मतलब की? एक नंबर बात। साहिल भाई हेलो, शंकर यादव हेलो। सेट वाले चाहिए कहाथे मम्मी। अरे सेठ माने दारू पियथे अउ दुनिया भर के गाली देता। सोना सेठ अउ हीरा सेठ ला का करबे, जब जिही अच्छा सेठ रहना चाहिए, तिही सेठ नहीं है तो। गलत सेठ भी अच्छा नहीं रही, जब पति अच्छा नहीं रही, सेठ ला धर के का करबे बता। मतलब मम्मी की रीजन यही है ना मम्मी, यही कहना है। अतना ये वाले सोफा सेट लूँ, ये वाले लूँ, फलाना ढेकाना कहत रहथे ना, वैसना वाले नहीं चाहिए, अच्छा वाले सेट मतलब पति चाहिए, इसे कहत। कैसे जी? सब बढ़िया है हमारा। डीजे भाई हेलो। रानी बहन, बता मम्मी, वो सेट है कि नहीं, पूछ रानी बहन ला। वो बनी हुई तभी कहीं नहीं कहा मैं। Set, set. Lalit Nishad, hello. ऊपर ले लात हूँ। अब मैं चावल ला रख के आत हूँ ना, रुको। मैं पहली बार आए हूँ आपके चैनल में, स्वागत है भाई। कहाँ से हो भाई? डीजे भाई, कहाँ से, बताओ, कौन गाँव के हो? लाइक सब्सक्राइब करो जितना नया आत हो। हितेश, कैसे हो? ठीक है, हमन कॉमेडी चलत है मार मोर। जय जवान, जय छत्तीसगढ़। मुस्कान बर भी सेट खोजे बर लगही कहत हे मम्मी। एक नंबर वाला। बलौदा बाजार जिला से कहत हे। अच्छा, राजरानी वाले ना मम्मी? देखा बीबी, मोर मम्मी ना बैठिस हे, जात हों दवाई मांग के आत हों कहिके, फिर चश्मा लगा ना, मोबाइल ला धर अरे, बैठ गई। सोती गाय घुसी दिखी नहीं। देखे, ऐसे ऐसे होथे। धमतरी से। अच्छा, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। जय जोहार जी, मुस्कान कहत हे। जय जोहार भाई कुमार, लाइक कर जाओ और सब्सक्राइब घलो करो। मन के कॉमेडी चलत हे। पता चलिस पापा खाना खाए लागे और मैं लाइव चलते छे और एकन पटर पटर मार लूँ हूँ, पापा बर खाना च नहीं बची। तो मैं जात हूँ, खाना रख के आत हूँ। सब झन मैसेज कर जा, सबके जवाब दूँ। रानी बहन आप मन हेलो कहत कुमार भाई, आप मन जवाब दो। और सब कोई गलत कमेंट मत करो, सब एक दूसरा ला देखा तो मैसेज ला अच्छा अच्छा कमेंट करना चाहिए। और मैं अभी के लिए आत हूँ 5 मिनट में चावल रख के। बताओ। राजा भाई हेलो, का संग बनाए हव? दाल भात। कैसे दीदी, भुला गे का मोला? कोई नहीं भुला। रंजीत, राम राम भाई, खाना खाए रानी कहत। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से मैं। हाँ। ये का रे बहन, रानी बहन, नया आविष्कार करत हो आप मन। पुलाव ला भुलाव लिखते हो, बताए का नया नया आविष्कार करत हो। हमर दादी आवत हे, दादी, दादी बुला। ठीक हो? हाँ, ठीक है। मोर दादी आवत हे, दिखला। कैसे करथस वो? कैसे करबे, थोड़ा देख। आई कैसे खींचथस ना? कैसे करत रहे सो? कहाँ जाबे? मोर दादी के भाई आवत हे दे। मोर भाई आवत हे तो 10 बजे तैयार रहो फिर। का भाई? काली, ये परसों। जाही? अपने, हाँ? हाँ, मैं दोनों झन हे, तुकाराम गाड़ी चले। तो मैं कहते मोला, यशोदा कहते मामा ला ते बोलबे। वो मन नहीं बता अभी, बताही तब ले ते बोल देबे मोर ढंग किससे बोले। तो 10 बजे आहूँ कहे। कैसे करबो ना? तू जाबे। अब एला मत जा, तान पड़ही तोला कथे, है ना? तो पापा तो जाही त, अउ मम्मी भी जाही, आधा टाइम के लिए जाही। हाँ। एक जुआर बर जाही ओमन। जाबो कैसे? भारत है। जाही वो, हाँ, कैसे नहीं जाही? लास्ट दिन। बुकिंग में जाऊँ फिर मैं पूछूँ। कब जाही? परसों? सभी, हाँ, आ रहे हो। अउ आ रहे थे, हाँ। ये सवेरे वो आ रहे हो तब। मैं कहाँ रही हूँ तो? मैं ऊपर में रही हूँ। नहीं तो चल रहे तो क्लास में। चल रहे कहा थे तब मैं। नहीं, ओला ज्यादा जिद नहीं करो, महू जात हूँ, एहू मन नहीं जाए, अपन डहान ले लेकर बोल दूँ। अउ हिरासत खुशबू। ले गे इलाहाबाद। हाँ? लेगिस हे? कब लेगी? हाँ, ले गे। कब गिस? कल लेगी, नहीं तो आज लेगी होही, 2 दिन के रास्ता आज। हाँ, 2 दिन के रास्ता, आज चल दे होही, परसों आज ही। सब मार के आ जाए। 10 बजे तक हमन आत हन। ठीक है, मोला, मोरे सुरता करत रहे, कहा था, महू ओकरे सुरता करत हूँ। कैसे जाही, तो कैसे जाही, कहा जल्दी भी कहा था। बड़े दादी के रहिस हे? वो कहाँ जाही, नहीं जाही, हाँ, वो पहले आ गई। वो आ गई से। प्रसाद खवा के। ओकर बाद खत्म में तनी गिस हे। ओकरे ताकत नहीं है, ओला लेके तू ही मर मुरा जेबे, बुरा के एकदम आपस। तो कैसे कैसे अपने बहनी लोग? अपने बहनी नहीं लगे भैया, ओकर बातें में समझ नहीं आए, ओकर के सगा भी आए। लाडो बात नहीं करे, अभी अपन घर में चल लाडो बात करिस, वीडियो कॉल में देखिस। ठीक है। हाँ, पढ़त रहिस, स्कूल जाऊँ करके रोवत रहिस, सब ला स्कूल जात देखिस ता। हाँ। अउ मोर जान दे, दरवाजा ल खोल बोलत रहिस, रोवत रहिस एकदम। अरे तो नानचुक कापी धरा के भेज देते। त कापी ल धरा रहिस हे, त कापी ल धरे लिखत हे, हाँ। अउ बाकी झन ओतने टाइम स्कूल की सुबह का ना, तई मन जात हे, महू जाहूँ करके रोवत रहिस। त संग में लेग दे, एक कनी घूम, एक कनी रेंगा दे, ओकर करऊ ला ले। कहाँ जी हो, कोई भी थोड़ा स्कूल अंदर जान दी, नान नान मन। अरे कतिक दूर बने? तीर में। आंगनबाड़ी बैठ सकते हो। ये बाबा, ओती का आंगनबाड़ी कैसे है ना? ये तार अब आदत मत डाल, तार देता। ऊंच नीच जगह घलो। ओला स्कूल जाके लइका मन त मत देखाए। घर धाम रखे रहा। कैसे कर पढ़त रहिस? हाँ, जूता पहने रहिस हे, अउ स्कूल जाए बर कर। हाँ। अउ जात खाने एकदम मुंह कान सब कर देथे। और एकदम उदास लगथे, नहीं जाऊँ, इससे कर मन करा दे। जान गिस ना, अब जात हूँ कर। हैं? का साग बनाए तो नहीं बनाए का? ले, और ठंडा वाला मत खा, गोली खा सब। परसों खाए रहे एक ठो दवाई ला। धीरज दिस ओला में। धीरज। हाँ। धीरज अच्छा लगता है, खा। चल, दूसरा होते, अभी वो सब ऊपर घर जरूर बता ला। जय हिंद। त राजिम वाले मन नहीं है? फोन में फोन आ चुके हैं, तो कोई से मुलाकात नहीं करे। वही कि नहीं कहा था। उस दिन तो आ रहिस हे कहा थे तो। हाँ, कल पहले समाज के भी है। बिक्कट झन हे, बिक्कट आखिरी ये डोकरी हे। वो आखिरी रहिस हे डोकरी का? कहाँ ओकर सियान नहीं हे। वही बार रहिस हे? ओकर बेटा मन तो अलग रहिथे ना? तो दू भाई हे, अउ वो बड़े एक बार गिस अपन बाप बर, अब ये हर अपन दाई ले गिस, वो अपन ददा ले गिस, बड़े दू भाई थे वो। दू झन। मतलब देखबे गोल डोकरा लेके एक झन बेटा सौंप देकर। नहीं, मतलब उसने जिद करिस, मैं जब मोर दाई घर, दाई में ले। हाँ, जे रखे ती चलेगी का? तो ऐसे टाइप। ऐसे नहीं हो, जैसे बोला ना, वो टाइम में वो पूरा घर के भार ला ले जैसे। अब ते घर के पूरा भार ले रहा, मैं रात के। दोनों औरत मन हे, अउ ये माने भी हाव एक आदमी। सारी चीजें मतलब कहा लगी है। चली दिन भर आज सगा मन ला खाना पीना खवाना है, पर व्यवस्था करना। नानू के माँ भुला जाऊँ, भुला जाऊँ, तेला पूछे नहीं है ना। पहले संग में कहीं जाती तो गे तो रहिस एक घाव, 2022 में तो गे रहिस हमर मन साथ। वो गे रहिस ना, मतलब हम गे रहिन तब। बैठे बैठे का करते? घर, हाँ, अंदर में नहीं गे रहिस का। गाड़ी में बैठे बैठे कहाँ सगाई पर तो। दे तुम काट ला। अपन डाल दे दे दूसरे को घर। अपने भुला जाऊँ, ते सुरता करके दे दे रे। कोई कोई ला, कोई ला। कदे वाले? नहीं, वो पानी ला मैं डुमात रहो ना, तो पानी गिर गे। ता। हेलो। का करें? भुलाए रहिस ओमन, अब पिता नहीं, तब फिर मैं नहीं गे, मैं खा ला। माँ गे रहिस कि गे, नहीं पता, नहीं गे रहिस। कहाँ जी, वो जाबे ओतकी खानी ओकर बहू है, तो ये मन बैठे रहते, वो मन आगू वाले मन तो फिर नहीं। आधे मन एकदम चल दे, जेला मैं नहीं देखो कहीं, दर के दर यही पारा के मन गई, मोला अच्छा नहीं लगे। चुआ देखी, और ओकरा के सब ओकर बजर मार होता। चल बनात हूँ, बनात हूँ, ध्यान लगा के ना। आओ। आई, कालिस तो देखाइस हो गई है। कौन है? ए, अरे, टिकेश्वर है। बोला? नहात हस, कपड़ा धोत हस, सुबह तेला। कपड़ा धोत हस नहीं? कहाँ में धो? जगन्नाथ में धोत हस। हाँ, इसमें छपकत हस। मंदिर वंदिर ला। मैं नहीं धोयो। नहीं धो, कोई जगह दे हो गई। एक कन, अब देखाना रे, देखाना रे। एक कनी दे हे। ओ जगन्नाथ के रही सोई देखन बर्तन धो दे। आई, आई, अच्छा। वो दिक्कत का तो देखना, कांचा थे का? हाँ, तो कौन के? एक कन बांध दूंगा मोटर। हाँ, तो कहाँ के मोटर ला बांध? ये देख ना। नहीं बांधी वो। नहीं बंधाए मैं। ये दे दूर था ना ज्यादा है। ओकर बहिनी घलो लगे सोई ना। कौन ला? उर्मिला बहिनी। अरे दे भूरी ला? थोड़ा मोटी ला। जानू के मम्मी ला? यही हमके लगे से का है। अभी से। हाँ, अभी है ना। हाँ। वही लगे से। तरह का नहीं है। गर्मी है, गर्मी है। एक देख लेके, चल। जात हस? जात है तो गई है। ओधाबे मत, दिया जला इसका। डायमंड भाई, राम राम, लाइक सब्सक्राइब करो। मोर दादी के बात ला सुन सुन के ना आप मन ला हंसी आइस होही। अपने बहनी ला कैसे कहत। ऋतिक चौहान, हेलो, आप कहाँ पास रहते हो? एन के निषाद, हेलो। दीदी, तोर शादी होए हे कि नहीं होए? मोर शादी नहीं होए। अच्छा, आप छत्तीसगढ़ी हैं? हाँ, सब छत्तीसगढ़िया ही ज़्यादातर हैं। कहाँ से सीजी? मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला। मोला पूछत, कोन ला पूछत, पता नहीं। बहुत टाइम तक काकरो रिप्लाई नहीं करे। मोर दादी चल दिस। मोर मम्मी कितना टाइम है पता नहीं। बहुत झन के कमेंट आए। मैं दुर्ग से हूँ, दुर्ग। कैसे हो आप सब लोग? सब ठीक है। ऋतिक चौहान, thank you भाई। मुस्कान, ते अब थोड़े से मुस्कुरा भाई। अभी रात ना तबीयत ठीक नहीं है, तो उतना ठीक नहीं लगा। और अभी बहुत लगत है, अजीब लगत। कैसे उदास लग रही हो? आपका पूरा नाम का है? मुस्कान निषाद। मुस्कान निषाद नाम है और मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आपके गांव के मन ला पता है कि आप मन हर यूट्यूबर हो? भाई, मैं कोई नहीं, मतलब, मोला खुद ला नहीं पता रहिस कि मोर गाँव वाले मन ला पता है। वो तो अभी कुछ कमरछठ रहिस ना, जो बच्चा मन बर उपास रहथे, वो कमरछठ बोलथे ना, और वट सावित्री अलग होथे ना। तो कमरछठ रहिस ना, तो वही टाइम में वीडियो बनात बनात ऐसे जात रहूँ ना, तब मोला बोलिस हे, मतलब, हमर एरिया के तुम ब्लॉगर आ गए ऐसा करके, तब मैं जाने और मैं ओला पूछे भी हूँ, ते मोला कहाँ देखे हस ऐसे करके, तो बोलत हे, मैं यूट्यूब में देखे हूँ तोला ऐसा करके, और देखथे भी बहुत झन हमर एरिया के, ऐसे बोलिस हे। तब मैं जाने कि हमर एरिया के मन, मतलब, मोर चैनल ला देखथे, मतलब, मोर वीडियो मन ला। और आपके घर में सब लोग कैसे हैं? सब बढ़िया है हमारे घर में। रुपेंद्र कुमार, हेलो भाई, सब बने बने हैं। दिनेश साहू, हाओ बने बने। मुस्कान दी, राम राम। पूरी घूम के आई हो ना, इसलिए है तबीयत खराब है। हाँ, पूरी घूमे गे रहेन तो ओकरे से। लेकिन घूम के आ हूँ, सोमवार को आ हूँ, मंगलवार को ठीक रहे और बुधवार को दीदी मन गिस हे और बुधवार थोड़ा, मतलब, 12-1 बजे के पास से ना थोड़ा तबीयत ठीक ही नहीं लगत रहिस और ज़्यादा ना गुरुवार को ना एकदम तबीयत खराब हो गई रहिस। डोकरी दाई चले गे भाई, सिल्वेस्टर भाई चले गिस। चांदनी मुस्कान के लाइव में पहली बार आई है क्या? चांदनी हमन पूछत हे, बतात पता नहीं, पूछत हे शायद। मोर लाइव में फर्स्ट बार आई। रायपुर, उरला के हरे हा, चांदनी हा। उरला। मुस्कान, ते बतास नहीं, मैं भी आ गे रहितेंव। कहाँ आ रहितेव भाई कुमार भाई, बताओ। अच्छा जी, आराम करो, दवाई करो। मोर यहाँ मोला एक दिन ठीक नहीं लगिस ना, मतलब शाम, मतलब ना 12-1 बजे के पास मोला ठीक नहीं लगत रहिस, और मैं बताए भी नहीं वो दिन, और ओकर अगला दिन भी नहीं बताहूँ। और अगला दिन होइस ना, जैसे कल तो मोर तबीयत ठीक नहीं लगत 12-1 बजे दिन के, और मैं अभी इतना टाइम बताहूँ और 8 या 9 बजे फिर दवाई ले, वो दिन परसों खाए रहूँ दवाई, ओकर बाद से एक ही घाव खाए हूँ एक गोली, ओकर बाद से खाए च नहीं, मोला नहीं खाना है करके। दिवाली कब है जी, बताओ, मुझे कुछ काम है। पता नहीं दिवाली कब है, मैं अभी नहीं देखत हूँ। हाँ, चल दिस ओ, बैठे रहिस हे, अभी तो गिस हे। ये देख तो, एक ठो मोर। हाँ। कहाँ जा रही? हाँ, मैं पहली बार आई हूँ। कहाँ जाएगी? भाई। हाँ। मोर भाई फोन लगाए। बन। छुट्टी है, लगाऊंगा हम। माँ को पूछना, पता नहीं। अरे, छुट्टी। छुट्टी है? मोर भाई के छुट्टी नहीं है अभी, ड्यूटी में, ओकर छुट्टी नहीं पता कब रथे। यहाँ रहे ना तो समझ आए छुट्टी के, और फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट, ऐसे पता चलथे। तो वहाँ के पता ही नहीं चले। अचानक 2 दिन, 3 दिन में बाद फोन करथे, कभी कभी हफ्ता भर हो जाथे, फोन नहीं आए ओकर। और डाटा खत्म हो गई तो रिचार्ज कर दे। नहीं भाई, जय सिंह भाई, नहीं करा रिचार्ज। आप मन करके देखत हव, ठीक। रायपुर में आप उल्ला बोली शायद चांदनी हा। उल्ला के हरों ऐसा करती। रायपुर। लाइक सब्सक्राइब करो। दिवाली के 15 से 20 दिन पहले भुवनेश्वर जाना है जी, काम है पुरी में भी। मोर कॉल आथे पता है यूट्यूब के लिए। मैं तो तेलीबांधा में रहता हूँ। डीजे सत्यम जोन बेमेतरा, हेलो भाई। शिपन कुमार, हेलो। मुस्कान दी, खाना बन गया कि बाय गया? और खाना चढ़ा के आहूँ, दो बार चेक करके आ गया हूँ, अभी जात नहीं खाऊँ। ए मम्मी, माँ, छोटे भाई कहाँ है? ये दे। मीठा प्रसाद। क्या चीज मम्मी? क्या? कृष्णा मामा के और हाँ। ले, कैसे भेजे तो रास्ता? मैं भेजा हूँ व्हाट्सएप में, देखो। व्हाट्सएप में भेजो। ले, भेजता हूँ, फोन पे। रुको फिर। दोनों का? हाँ, दोनों का भेज। मुस्कान तो लाइव में लाइक करे के ऑप्शन नहीं दे। डबल टिक करो ना तो लाइक हो जाए। ठीक। चांदनी साहू, आप कहाँ से हो? उड़ीसा में बहुत काम है यार, वहाँ के सेठ कॉल करके बुला रहे हैं, 5 से 6 दिन के लिए जाऊँगा। कौन सा नंबर चलाथे? कौन? कृष्णा मामा है ना, करण। परसों ही रहिस ना, 2 दिन पहले बात करे रहिस। करण। लास्ट में कितना रहिस? 56। अउ माखन नाना के 94 से चालू है। का नाम सेव करिस? माखन नहीं लिखा, कृष्णा लगाहूँ महूँ। ओकर से भी तो जस्ट पहले ही बात करे रहिस ना। नहीं लगा। देवदास से लगा रहिस। ठीक है, भेजथन। कर दे हूँ लाइक का था। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। संगवारी हो बोले करे। 5, 6 ना। तीन ठो नंबर से भी एक नाम से। दो सिम लगिस ना, दोनों अलग अलग सिम में सेव रहिस, तेकरे सेती एकदम सारा हो गई। दोनों मोबाइल में सेव रहिस, सिम ला डारे हैं। भेज आगे। लगही। देख, मैं गोठिया में। एक झन के भेजे बस। हैं? दोनों को भेज देना। ओकर पास सेव नहीं है नंबर। सेव रहिस होही, एती तेती हो गे होही कुछ डिलीट उलीट। तभे तो नहीं गोठिया। राधा मोर फोन के इंतजार करत मुस्कान हे। के चैनल में चांदनी फॉलोअर। कॉमेडी मत करो। दो ठो नंबर सेव है माखन। 94 होई त दो ठो, एक ठो एयरटेल में सेव रहिस, एक ठो में जियो में सेव रहिस, त दो ठो नंबर हो गए। यही है। तो ओकर नंबर ला लेके का करी? बात कर ले कि हम हमर बनने लगता। अब ओकर देख भी लिस। रहती त अपन नाना लगा लगा पूछत रहती, जब नानी के नंबर तो गया। और भाई ना, इंस्टा में देखी ना कुछ भी वीडियो, लइका मन ला एला खिलाना चाहिए, ऐसे मत पाना चाहिए, ऐसे नहीं करना चाहिए, पूरा वैसे वैसे भेजा रही। देखो, पूरा वैसे वैसे भेजा है वीडियो मन में, पूरा जितना भी ना वैसे वैसे पूरा भेजे, और कुछ नहीं, सिर्फ इंस्टा हमला चिल्लात रहते दीदी ला। और हमला चिल्लाते कि एला मत खवाए कर, ओला मत खवाए कर, ऐसा कर। अपन मन खाओ चाहे कुछ भी करो, लइका नहीं खिलाना करे। खाना हो गया का मुस्कान? नहीं, बन गए, खाना बनाया है अभी। देखो। मुस्कान, तुम्हारे गांव वाले आगिस हे। कौन हमारे गांव वाले आगिस हे, बताओ? का सब्जी? दाल भात। और पापा आगे ना माँ? हाँ, मैं लाइव ला ऑफ करहूँ, टीवी चालू करे जस्ट आगे। मोर ना इतना टाइम से लाइव बैठा ना, पर मेहनत खराब हो जाए, कॉपीराइट आ जाए। ठीक। ऊपर में चल मोटा। भुवनेश्वरी कुछ भी सामान, तेल भी नहीं। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। और कहाँ जा रही थी मम्मी? उसको देखने जा रही थी, तबीयत खराब। कौन बा? कहाँ जा रही थी? काकर तबीयत खराब? बोल रही थी ना, उसके पापा का तबीयत खराब है ना, पापा का, बड़े पापा का। बने हो गए वो तेरे। हाँ, लाइक सब्सक्राइब करो। सावित्री राउत, हेलो। बने लागिस कि नहीं, वो मौसम वाले तबीयत खराब। बने रहो लाइव में, ठीक।